बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, तव्हां ॾिसी रहिया आहियो मुंहिंजो चैनल विलेज लाइफ विथ अज़ीम। ही नाचीज़ बंदो तव्हांजी ख़िदमत में हाज़िर आहे। त शुरू कयूं था अॼु जो व्लॉग। नाज़रीन, ॿनीअ ते आयो हुउसि, कुझु कमु हुयो, सो वापसी वञी रहियो आहियां। हेॾां रांदि थींदी आहे शाम जे टाइम ते वॉलीबॉल, जीअं सभु छोकिरा गॾु हूंदा। सो हींअर स्पोर्ट्स टाइम आहे शाम जो, सो हेॾे वञा पोइ सोचियुमि त व्लॉग ठाहे छॾियां ऐं तव्हां संगत सां शेयर कयूं। सो हीउ बाग़ आहे मुंहिंजे सोटरनि जो, हीउ ॾिसी सघो था। फ़िलहालु त मकादे में आहे, मकादार बि अॻियां वेठा आहिनि, मज़दूर वग़ैरह। मौसम ॾींहुं ॾाढो गर्म हुयो, पर हींअर शुक्र अल्हम्दुलिल्लाह मालिक आहे एहसान, कुझु मौसम थधी थी आहे, मौसम सुहानी लॻी पई आहे। शाम जो टाइम हीअ ज़मीननि जी विज़िट कंदे तव्हांखे ॾेखारींदा पिया हलूं। ही खिरा कढिया अथनि, शायदि वणनि जो रोंबो थींदो हिननि में। ऐं ही मज़दूर थकिजी वेही रहिया आहिनि, शायदि छुट्टी जो टाइम आहे हिननि जो। ॾिसूं था हलियो। हे मज़दूर चौकीदार असांजो प्यारो, जो बाग़ जी रखवाली कंदो आहे रातो ॾींहुं। साईं अस्सलाम वालेकुम। ही ठेकेदार भाउ पाण हिन बाग़ जो। बिस्मिल्लाह। गर्मी तमामु काफ़ी हुई अॼु। अंब बि पची चुको आहे तक़रीबन। अंब खे घणो टाइम थींदो बाग़ी लथे? 15 ॾींहं। साईं जन जो चवणु आहे त 15 ॾींहंनि में हीअ असां पटाई कंदासीं हिन अंब जी। हीअं तयारु थी चुको आहे। तव्हांजे इलाइक़े में ख़बर न आहे त घणे टाइम खां पोइ लथो आहे या अञा लहंदो, या केतिरो टाइम आहे, कमेंट्स करे ॿुधाइजो। हे मज़दूर कमु करे थकिजी पिया आहिनि, अची वेही रहिया आहिनि। जी व्यूअर्स, मौसम तमामु सुठी थी चुकी आहे। हींअर हल्की हल्की हवा बि लॻी रही आहे ऐं शाम जो टाइम आहे। हलूं था, हीउ खूह ॾिसो, हिन मां पाणी खणंदा आहिनि, बोर चालू थींदो आहे, पोइ हीउ बाग़ भरिजंदो आहे। हलूं था वॉलीबॉल मैच ते। शाम जो टाइम आहे, तक़रीबन असांजे ॻोठ जा ॿियो त कोई अहिड़ी एंटरटेनमेंट कान्हे का। शाम जे टाइम ते हिते सभई गॾु थींदा आहिनि, इहो वॉलीबॉल जो मैच थींदो आहे। कुझु ही छोकिरा किरनि पिया, कुझु वरी सीनियर ईंदा हिन खां बाद में, उहा थींदी पिया रांदि। टूर्नामेंट अनकरीब थींदी आहे हाणे। ये सभु नंढा तोड़े वॾा बुज़ुर्ग नौजवान सभई शाम जे टाइम ते हिते अची गॾु थींदा आहिनि। पोइ शाम जो कलाकु ॾेढ तफ़री सुठी थी वेंदी आहे हिते असांजे हिन ग्राउंड ते। कुझु माण्हू हिते ई बिजी वेठा आहिनि मथे। अगर वीडियो पसंद अचे त लाइक ऐं सब्सक्राइब ज़रूरु कंदा, त हौसला अफ़ज़ाई थींदी असांजी। वधीक अहिड़ियूं दिलचस्प वीडियो तव्हांजी ख़िदमत में असां पेश कंदा रहंदासीं। तेसीं ताईं असांखे इजाज़त ॾींदा। अल्लाह निगहबान।